न्यू बूझ, करया के कोनी, हैं? किमे करया भी होगा। उस छोरे तै के बोली तू? के बोली? पूनम, कड़ गई है? अबे। की करे थी? कुछ ना, चाह बनाऊं थी। वो नुंदा नुंदा लिखण लाग रहे ना बैठक में बैठे। अच्छा। और उड़ै बुआ बैठी है। मैं भी न्यू कहूं थी, चाह चढ़ा राखी, पांच चार कॉपी और चढ़ा दिए। ठीक। और भी आ रहे हैं। ठीक है बेटा। हाँ, अरे देख पूनम, मैं तन्नै न्यू कहूँ, किसे नै न्यू भी नहीं बेरा पटना चाहिए। ये दोराणी जिठाणी है, जमा न्यू बेब्यां की ढाल पहली रही है ना, न्यू ही ब्याह में रही है। ठीक है। अरे देख, मन्नै तो बेबे घणा सा ज्ञान कोनी, अर ना मेरे में दिमाग रह रहा, कोई चीज लेवे देवे तो तू याद राखिए, हैं? अर एक बात और कहना भूल गई, पहली तो फोन कर दिया था, तेरे भाइयां नै कह दिए सारे आ जाएंगे ब्याह में। ठीक सै बे, कह हाँ, फोन पे। अर तू कहे तो मैं कर दूंगी फोन, कदे कह दे बे, मीरा तो कह्या ही कोनी। ना, ना, हैं? तो एक ए बात सै, आपनै करया, मन्नै करया। हाँ, अपणे में तो फर्क सै कोनी, अर फर्क होणा भी नहीं चाहिए। इब तक फर्क नहीं आया, आगे क्या होगा? हाँ, न्यू कहूँ थी, अर के नाम है, वो तेरी बुआ और ये अपनी ननद है ना, ये इसी बेसुरी हैं, इनकै आगे सारी बात ना करया करे, हैं? ठीक है। कोई इतनी टोम करा दी, इतनी, ये न्यूए हैं। कोई ना बे। हाँ। तन्नै समझा दी ना, हाँ। मैं कोई जिक्र नहीं करूँ। इब न्यू है बेबे, इब करा देंगे, जो करा देंगे, फेर टूम कोनी होंदी बहुआं की। और ये तो न्यू कहेंगी, इतनी टूम क्यों करो, जमीन ले लियो, घर बना लियो, इनकी ये पुरानी सोच है, हैं? इनकी वो खामखा हार पड़ जाएगी। और देख ले, अपणा आली ननद का सूट ले, वो बुआ के कहण लाग रही है, हैं? के बोल रही? और के 3000 का सूट ले की के जरूरत है, बेटे के बार बार ब्याह आंगे। अर न्यू कहूँ थी, तन्नै तेरे संडल ले आई थी, वो आ गए तेरे नेप? हाँ, सही है। ए, मेरा तो न्यू थी, जब नेप नहीं आयो ना, आज तू शाम जाण लाग रही, हट के बदला ल्यांदे। कोई ना, ना, सारी चीज है, क्यां की कमी ना है। अर मैं कहूँ थी, इब भी तू या एक गंठी गंठी बांध रही है, बारणे तड़कै बरात चढ़ेगी, सिंगर लेंदी तू। कोई ना, ब्याह आले दिन पहर लूंगी। अर मैं तो माँ, मन्नै तू साणे कोनी। ठीक है। कोई ना, इसा ए काम है ब्याह का। कोई कमी नहीं रहनी चाहिए, लुगाई तो न्यूए बात बनाण की हो है, ठीक है, सारा काम तन्नै सामणा है, कोई फर्क नहीं आना चाहिए। कोई ना, आप मन्नै बताते रहियो। ठीक है, वो चाह उबलण लाग रही है, तू चाह करके ना, और बैठक में दिया जग भर के ना। ठीक है। मैं देखूँ ना। ठीक है बे, मैं या ले आई चाह। न्यू कह्या, आग बाल लियो छोरी चूल्हे में। माँ। हाँ। आग ही कोनी बाली इबे तन्नै? भाई, सारियां नै कह लिया, हैं? उस गीजर गेले, राड़ गेले नहाणा के, और सारी आपके काम करगी। मखा चूल्हे में भी आग जरूरी हो है। माँ, न्यू तो देखना था, इब आदमी बैठक में हुक्का मांगण लाग रहे हैं। हुक्का तो पहली भी भरया था, उनका तेरे का और का तो भर लिया, ले दे। हैं? के वो माचिस दे दे। कर रहे हैं, पहलड़ा तो मेरे काका और का तो भर लिया था मैं। भाई, घणी तावळ ना करे, मेरे तावळ में आग कोनी बळे। सुन गया? माँ, तन्नै भी दिखै, ब्याह का काम सै, कितनी रिश्तेदारी आ रही है। अरे बाग काला भी नहीं कहूंगा, न्यू कहेंगे, देख ले, खेचल पाणी भी कोनी हुई सुथरी ढाल। अपनी फिर वा है इसमें। अरे, कितने काम हो जाए, ये छोरी तो बस नहा नहा के, हैं, सिर बाह लेंगी, बात करेंगी फोना पर, न्यू कोनी, थोड़ा बहुत काम करा दिया। माँ, तू तो सारा का काम कराया हुआ है, अरे बाप ने कोई कोनी करांदा। करांदा के भाई? कहा करूँ माँ, तू क्यों खामखा किसे कै जाया करे, तू भी अपने इनकी ढाल बैठ जाया कर, भांडा भूंडा मार की। ये मैं मिली ताई संतरा आ रही थी, मैं कहूँ था, ताई, मेरी माँ का थोड़ा हाथ बटा दे, देखिए रसोई में भी सारा सामान खिंडा भिंडा पड़ा है। हाँ, बोली, मैं तो, मेरी बहू बीमार सै, उड़ै जाऊंगी। सांझी पर जरूर आ जा है, बात ला जाएंगी, गीत भी कोनी गावे। गीत कोनी, जित तो वो बूफर दिखे है ना माँ, इतना धरवा दिया। फलानी तो नाच ले, दिख रही। तेरी ताई है नी, लीलम का ब्याह में इतनी नाच्या करदी री, इतनी। अरे, न्यू कह, बेबे, गोड्यां में दर्द हो रहा है। आसन कोनी, चा कोनी भाई, न्यू सोचा है कुकर ब्याह होण लाग रहा है। हाँ, बे जले है माँ, तन्नै बेरा है। हाँ। अरे, मुंह पे तो कह कोनी सकदे, भीतर भीतर तो करे है। और माँ, देख, ब्याह तो मेरे भी याद आ गया। हाँ। मन्नै ना 7000 रुपये दे दे माँ, कुर्ते ले आऊंगा। देखिए, सारे पुराने हो गए। अमित, 7000? और माँ, देख, ब्याह का नाम की, काल का नाम की न्यारी ड्रेस ले आऊंगा, फिर बारात का नाम की न्यारी ड्रेस ले आऊंगा, फिर आगे फिर भाभी ने ल्याण जावांगे, छोड़ के आया करे, वा के रस्म होया करे, तो उसका नाम की न्यारी ले आऊंगा। तो ब्याह तेरा कोनी, अक्षय का है। तो इतनी ड्रेस ल्याण की तन्नै कोई जरूरत कोनी। माँ, समझा? अक्षय भाई तो मेरा ही है यार, ब्याह के रोज रोज आया करे, मेरे रंग चा तो पूरे करूंगा मेरे भाई का ब्याह में। अरे यार दोस्त भी तो पार्टी। हाय, अरे क्यों छो मारी है, के हो गया? ये देखिए, खड़े खड़े होके दिखाया बुरशट। या के पुरानी हो रही है? पुरानी हो रही, देखी, लांडी भी होगी माँ। न्यू कह है पूनम, 7000 रुपये दे दे, ड्रेस ल्याऊंगा चार पांच। इसका ब्याह है के किसे का है? तो कोई बात नहीं, बालकां नै चाव होया करै ब्याह में, इब नहीं लेगा तो फेर कद लेगा? कोई ना बेटा, तू चिंता ना करे, मैं दे दूंगी, मेरे धोरै धरे हैं पीसे। तू देख ले 7 के तू 10 ले। मेरी तो काकी ठीक तेरे तै। ना मैं, तू घणे मुंह लावै है इननै, हैं? ए बेबे, मुंह की के बात होती, ये मेरा तो भगवान ने किमे दिया कोनी, ये मेरे खातर तो ये हैं जो कुछ है। न्यू ना कहा करे, तेरे हैं ये, के किमे बता, मैं न्यू कहूं मेरे हैं। अरे काकी, न्यू कहा करे, काकी भी माँ समान होवै है। तो ये माँ समान होवै ना, तो घणे पीसे भी कोन दिया करे। मैंने कोई एक ड्रेस लिया होगा पूनम में। कोई ना, लियाण दे, सब नै चाव होया करै बालकां नै। ठीक है। चाव तो होया करै, खर्चा घणा हो जाएगा। कोई नहीं। अक्षय ल्यांदा तो सुथरा लागेगा। माँ, ब्याह में खर्चे तो होया करै, इब खर्चे में थोड़े और लाग जाएंगे तो के वा है? तेरे बाबू नै कहूंगी ना, वो भी यही बात कहेगा। अरे एक तेरे मामू और लियाऊंगे, एक आड़ै सिमा लिए, अरे एक दो तेरे पर नहीं पड़ी बेटा, घणा खर्चा कोनी करया करै। अर तेरे काका नै कहूंगी ना, वो भी न्यू कहेगा, क्यों बेफालतू का खर्चा करो हो, तू के छोरी है बेटा इतने सूट सिमाण नै। के माँ, छोरां का के जी कोनी होंदा, उनका भी तो जी करै ब्याह में नए लत्ते पहरण नै। सिमा लिए जब कह तो दी, ना जी छोटा करे। हाँ, टाळा करूं तो या तेरी काकी कोनी करण दे। तो वे मेरे काकी तो करने कोन दे। देख ले, पूनम इतने मुंह ना लाओ बेबे ना। माँ, एक बात तो ये समझदे कोनी, काकी काकी होई है। माँ, एक बात बताऊं, हाँ। मेरी काकी ना तेरे तै बाध लाड करे मेरी। इन्हें ना सिर पर बिठा राखी हो, मेरा तो जी सा करे जणू थारी एक ड्रेस भी ना ल्याऊं। ना बेटा, न्यू कोन बोल्या करे, इन्हें भी घणे प्यारे हो। और रही बात, मन्नै दिखे भी के थारे बिना। एक तो हम दोपहर होगी, मेरा तो उससे में सीधा कलेजा हो जाए। नहीं पूनम, ये न्यू कह के ना, न्यू जी छोटा ना करया करै। अपणा सारा का कट्ठा ही तो है, तेरा मेरा के होता है इसमें? या तो बात है भी। पर न्यू है, दुनिया देख कर राजी कोनी, दुनिया का तो न्यू हाय लाग रही है। इसकी बुआ इनके किसे ब्याह जावे। इसकी बुआ ने चा दिया के, वा तो बरड़ बरड़ करण लाग जाएगी। दिया ही मैं सारे ने देखे। दिया ही। और मैं तो अपना कित्ते नहीं पाए मन्ने। मेरा फूफा गया तो कोनी आया। आ जाएगा फूफा, आ जाएगा, फूफा ने भी देख लिए, छिक कर दारू पिएगा, तो देखिए तो थारी रैली काटेगा। अरे पहले से ना आवे। हाँ। तो एक भी हमारा रुस्या का, उसकी तो आदत से। और दारू पिए खाट में। और आगे ले आ जाता, और तो के था इब। बेटा, इतने दिन पहले कोनी आया करे हैं, मान्या कर तू, हैं? आ जाएगा, वो हमारी टेंशन है। तू ले, बाली आग। नहीं, बालनी पड़ेगी आग। थोड़ा तेरा काका कहा जाएगा बैठक में, और तू आड़े बातां लग रही है। पूनम, सारे लत्ते एक बारी मशीन में गेर दे बेबे, फिर तो धुपे कोन गे, और छात पर सुखा आवांगे। जा। माँ, आंधी चल रही है, मेरे पे कोन बरसदी। मैं कागज ले आऊं। एक समय तो कपड़े तेरे भी दे दे, कदे कपड़े। मेरे कपड़े मैं नए ले आऊंगा, ये कोन पहनता मैं पुराने? कागज ले आऊं, बालूंगी आग। बाल दिए माँ। अपने लिए ये कपड़े घर के ले, दो चार जोड़ी देख आ। काकी, काकी, तू चाल पड़िए ना मेरे गेला, तेरे पसंद के फिर भी कुर्ते बढ़िया लागे। वा तो कोई बात नहीं, मैं चाल तो पड़ती, पर घर में कितना काम से, तन्नू बेरा है, कितने तो मेहमान इकट्ठे हो रहे हैं। फिर आधा घंटा, 1 घंटा टाइम काढ लिए, बाइक पर चाल पड़ां दोनों काकी बेटा। आधे घंटे पर, 1 घंटे में तेरी शॉपिंग कोनी हो, मैं जाणू सूं। तो काकी, तू न्यू कहेगी ना, हाथ टेकेगी, ये कुर्ते ले ले, मैं वही ले लूंगा, ज्यादा मैं चिचर करूंगा कोनी। आ जाएंगे पसंद। कोई ना, मैं पूछूंगी तेरी माँ ने, जे वाई बात देख लेगी, अड़ा घर में छोरी भी तो कोनी हाथ बटवांदी, करे के? कोई ना, बुआ ने कह देगी मेरी मम्मी यार कि मैं ताम कह दी। हाँ, बुआ तो काम इसा करेगी, वो तो खिंडा और देगी। चलो तो। माए बाल दिया आगे। मिलना के? मैं तो ना उड़ै देखूं, तू आड़ै बढ़ रही है। रोटी ना बनाई? काकी लागी कोनी के बनाण थी, वो कह थी मैं बनाऊं। तो भाई काकी ने जिम्मा थोड़ी ठा राख्या है, तै बना लिया कर। तो मैं के नाटू हूँ काम करण तै? काकी ने बोली, दिन में घाम घणा हो जा है, तू लत्ते पाणी में काढ़ ले, तो मैं लत्ते लेण आई थी मैं ले। ये थोड़ा न्यू देखा कर, काकी ने आराम मिल जाए और तुम काम करे करो। ठीक है, मैं तो काम कर लूंगी। आप एक बात बताओ, एक महीना हो गया ब्याह ने, शुरू शुरू में तो मैंने सोची भाई छुट्टी ले रखी होगी, जात ना जाते होगे। काम कुम पे क्या ना जाया करो किते? तो काम कोई नौकरी थोड़ा लाग रहा हूँ। हाँ, तो प्राइवेट धंधा बहुत है काम करण आले ना, किते जाया करो। वो काका एकला लाग्या रहे है, तड़के बखत तो चल्या जा है, हैं? इनो प्राइवेट नौकरी हम के है, 10-12 हजार रुपये देंगे, वो ढंग की नौकरी मिलेगी ना, जब करूंगा। तो ना तो 10-12 भी तो रुपये से। टाइम तो खराब हो जाएगा भाई, उसके चक्कर में। अरे घर रहने लाग रहे आप, वो टाइम। चाचा कमाओ है। हाँ, तो खाण आले कितने से हैं? तो क्या हो गया, जब चाचा कमाण लग रहा है, नाटे है, तो भाई वो ढंग की नौकरी मिल जाए तो कर लिए। और ढंग की किसी होया करे? कम से कम 30-35 हजार रुपये तो मिलने चाहिए। तो घरा बैठे बैठे तो ना मिले 30-35, ना मिले ढंग की नौकरी। तो तन्ने थोड़ी बेरा, मैं जाऊं बाहर, कोशिश पूरी है मेरी, कितनी बार बाहर जाना पड़ा मैंने। बेरा ना, मन्ने तो घरां ए दिखे जाओ, कोड़ बर तो बाहर चले जाओ, कोड़ बर आ जाओ, बेरा ए कोनी लगदा। माँ तै पूछूं तो न्यू कह दे है, फलाणे धोरे जा रहा है, ढिकड़े धोरे जा रहा है। नौकरी पे जोर ना चल्या करे, मैं जाके इंटरव्यू दे आऊँ, अगले के फोन आओगे तो आऊंगे। फोन तो आ जाएंगे, तो मैं न्यू कहूँ, देख कितना बड़ा आदमी हो रहा है, अर खाण आले मुँह कई हो रहे हैं, तो किमे मेहनत कर ले, इब 10-12 की मिल जाएगी, 10-12 को करदे करदे, अर फिर जब फालतू की मिले तो वा पकड़ लिए 10-12 आली ने छोड़ के। तन्ने तो कह दी, एक बार नौकरी पकड़े बाद दूसरा दिमाग लगाया कोनी जा, अर फिर इसे में पूरी जिंदगी कट जाएगी। बेरा ना, सबकी अपनी अपनी सोच हो। अरे बहन, तन्ने लागे है 10-12 हजार की पकड़ लूं नौकरी, हाँ। बाद में तन्ने आफत आ जाएगी। मन्ने क्यां की आफत आओगी? किमे गुजारा कोनी 10-12 हजार में। तो आफत तो इब्बे भी आ रही है, एक बात तो छोटा मोटा किमे सामान चाहिए होगा, तेरे तै मांगूंगी, तो आपने तो यही जवाब देना है, मैं के नौकरी करूं, मेरे तो पीसे कोनी, काका तै मांगू फिर मैं रुपये? तो किमे जरूरत भी ना पड़ती, सारा सामान माँ दुआ लिया है। चल, इब तो ना पड़ती जरूरत, माँ ने भी तो फिर काकी पे मांगने पड़े हैं। तो फिर क्या हो गया, वो तो घर के सदस्य है, किसने दे कमा के? उन्हें कोई बालक सै, हमें तो हाँ। हाँ, तो मैं या तो बात कह रही हूँ, उनके सगा भी कोनी कोई, और फिर देख, सगा तो फालतू हमने राखण लाग रहे हैं, तो म्हारी भी किमे जिम्मेवारी बणे है उनके प्रति। घणा ना सोचे तू, ठीक है, मैं पूरा जोर लगा रहा हूँ। ठीक। खाली बैठ के मैं राजी कोनी। तो कोई ना मेरी सब में दिखा है, मन्ने बेरा पाटे है, बेचारा एकला कमाओ, सारे खाओ बैठ के। हाँ, तो चाहे म्हारे कहूँ थी। किमे अच्छा ही सोच राख्या है। जब आज नौकरी लग गया ना, तो ना तो अपना गुजारा हो, ना उन्हें किमे दे सकता मैं, फिर उसने नौकरी करनी पड़ेगी। और उसका अमित का भी इतनी ध्यान में कोनी, कदे कॉलेज में चला जाए, कदे जांदा ए कोनी। एक बात बता, बढ़िया ढाल पढ़ाई में कामयाब ना होगा, तो उसने काम धंधा क्यूकर मिल जाएगा आगे? उन्हें भी कहा करो। भाई, कहण जोगा तो जब होगा ना, जब मैं लाग रहा हूँ, मैं उसने कह दूँ, पढ़ते कह दिया, भाई, तू देख ले। तो उसके तो पढ़ाई के दिन है, पढ़ तो सके है, आपकी तो पढ़ाई तो पूरी हो ली। हाँ, कर ले, कहूँगा, हाँ भाई, पढ़ाई में क्या चल रहा है भाई, पूरी तैयारी सै। बताओ फिर, वो बात है, एक साल देखना पड़ा है, उसके बाद मेरा हाँ, तड़के ही काका ने कहण लाग रहा था, 1000 एक रुपये की जरूरत सै, दिए काका। काका नू भी ना पूछता, क्यां में जरूरत है, क्यां में नहीं, पट दे काढ के दे दिए। नू भी देख लो, ठीक चाल रहा है, गलत चाल रहा है, किसे बालकां में उठे बैठे है। आजकल ना बालक बहुत बिगड़न लाग रहे हैं। भाई, किसे पेट में ना लिकड़ा जा, और ना उसके गेले गेले जा जा। मन्ने घेरा कर तो ध्यान तो रखे जा ध्यान तो पूरा रखूं। वारी सवेरे किते जाण कोनी देंदा, किते तो वारी तो बूझूं, किते गया था भाई, फालतू जगह जाण कोनी देंदा मैं। ठीक सै, मेरा तो कहने का फर्ज था, नई नई हूँ मैं, मैं कहूंगी तो फिर नू कहंगे, बहू ने आंदे मुंह खोल दिया। सोच सही है तेरी, नू कोनी कहंदा गलत कहवे है, लेकिन मैं भी यही समझाना चाहूँ कि मोरे सोच रखे मैंने। ठीक सै, सोच रखा है, वो कर लियो आप। रोटी घाल दूँ भी मैं? हाँ, घाल फिर एक धो लूँ, आ जाओ। ओ छोरा, रुकिए। हाँ काकी, के हो गया? सीधा मुंह उठाए जावे है? तो घर आया हूँ, किसी का दूसरा घर में थोड़ी ना बड़ा। घर में तो अपने आया, फिर बोलना भी होया करे, राम राम, श्याम श्याम, तू तो सीधा ही नुए। राम राम, श्याम श्याम तो सवेरे की होया करे काकी, दिन में किसी राम राम, श्याम श्याम हो? अरे बेटा, राम का नाम लेना किसे टाइम ले, या भी कोई बात है? चल छोड़ सारी बात ने। तू तड़के तेरे काका पै 1000 रुपये ले गया था, और किमे बच रहे थे, ले बेटा दे दे, मन्ने चाहिए थे। काकी, बचा करते थे, मन्ने किताब कितूब लेनी थी और बरते गए। अच्छा। किसा बाहर खड़ी है छोरा का? माँ, मेरे काकी नू पूछे है, मन्ने मेरे काका पै ना सवेरे 1000 रुपये लिए थे। हाँ। और इब नू कहा है, वो 1000 रुपये मन्ने दे दे। तूने क्यों दे दे बेबे? हैं? और तू पूछण वाली कौन है? ए बे, मन्ने के कर दिया? मन्ने बुझ्या ए तो है कि बेटा बच रहे हो तो ले दे दे, मन्ने चाहिए थे। तो बुझण वाली इसकी माँ बैठी सै। काकी। अरे मैं भी तो इसकी माँ हूँ, मैं के दुश्मन सूं? काकी, दुश्मन तो हम लागण लागे तने, आज लग तो तने कोनी पूछी है मेरे पै बात। तने 1000 के 5000 भी दे दिए, मेरे तै कदे या ना पूछी के तू बेटा कड़े बरते है, कड़े के करे है। और आज या बात आ गई के? तो बेटा के हो गया, माँ बाप बालक ने बूझ आया करे, बेटा क्यां में खर्चे, क्यां में चाहिए, तो बूझ लिया करे, कौन सा माँ बाप बूझ लिया करे, काकी कोनी पूछा करे। तू काकी है, माँ बनने की कोशिश ना करे, इसकी माँ जीवा है ये। आए, आज या बात है कि कल तक तो नू कह थी, इसी ए तू माँ, इसी ए मैं माँ, है, कोई फर्क ए ना था। तेरे में फर्क आया बे, अक्षय ब्याह बस तेरे में फर्क आया, तू आप में कोनी रही। ए, मेरे में कोई फर्क नहीं है, तेरा बहम हो रहा है। मन्ने तो आज भी है जितने पहले लगे, जितने पहले लगे थे। ए, रहण दे, तेरा तो यो जनेवा हो गया, दोनों रांड का। इसका एक तो बहू आएगी, इसने फिर ब्याह लेगी, तू तो रहेगी जिसी थी उसी की उसी, हैं? ए, मैं क्यों रह जूंगी उसी की उसी? ये दोनों मेरे ना के यार, इसका बहू आओगी, वो भी मेरे तो बेटे की बहू होगी। रहण दे, तेरा है। काकी, अगर या बात नहीं होंदी ना, तो आज मेरा हिसाब किताब खोल लेंदी तू। हाँ। अरे, मैं हिसाब किताब कोनी मांगू थी बावला बेटा, मैं तो सिर्फ बूझू ए थी। तो बूझणा के होया काकी, तन्ने भी बेरा मैं के किते गलत चालू हूँ के? अरे, पहले तो तू भी घणी ए न्यू करया करदा, अक मेरी माँ तै बत्ती मेरी काकी करे है, और आज तू भी बेरा ना क्यूकर बोलण लाग रहा। तो काकी, तू शुरू में उल्टी बोली आके। पीसां का हिसाब लेओगी ना बेबे, सारे न्यू पूछेंगे, यार तेरी ये घटिया सोच है। खर्चे गए, तू न्यू सोचदी होगी, छोरियां ने खुआंदा होगा, जाणू मत ना। ए बेबे, मैं इसी कोन्या सोचदी अर ना मैं इस पे इल्जाम लांदी। बोली, तू तो बेरा ना बात ने कड़े की कड़े लेके जाण लाग रही है। मैं कड़े की कड़े ले जूं? पूनम, शुरुआत तन्ने करी है। ए, मन्ने बुझे तो है, मन्ने के कर दिया? बुझे है, तू तो देख ले, जवान हो रहा है, पूछण का तेरा हक है। माँ, एक बात सुन, मैं भीतर बड़्या ना, सीधा आंदे बेरा के सवाल करया है? हाँ। कड़ै बड़न लाग रहा मुंह ठा के, देख। ना, मेरा घर कोन्या? मन्ने नू नहीं कही कड़ै बड़न लाग रहा, मैं बोली, ओ छोरा, कित जावे मुंह ठाए? देख ले, देख ले। ओ छोरा, तू पड़ोसियां का। हाँ। आए तो नाम भी भूल गई, अमित कंवर। तो छोरा कह दिया, अमित कह दिया, के बात? अरे तो पाणी मरा, अरे तो रात का दर्द में तो तू बदल गई, पहली पूनम कोनी रही। ए बेबे, हाँ। तू तो बात ना पकड़े, मेरे मन में तो ऐसी कोई बात है कोनी। मन का भेद आड़े बेरा पटे सै, तन्ने हम ही माड़े लागण लागे, हैं? मन्ने तो घणे अच्छे लागो, लेकिन तमने मैं खारी लागण लागी। म्हारे तो मन में कदे भी कोनी होया, हैं? खारी लागण ने घर में कोनी राखूं, बांझ लुगाई ने मैं। आगी के? अरे आगा, आगा मेरी बहू पर भी असर पड़ेगा। कदे नहीं जानती हो। आज और बड़ी बात कह दी तन्ने। काय का कुहावै है बेबे, हैं? कोई काय का राजी कोनी होंदा। ठीक सै। दुख मन्ने भी था। फिर तेरे लक्षण इसे हो गए। ठीक सै बेबे। आप तो जान जा, रोक टोक करेगी तो मेरी बात सुन, कौन सुनेगा सारा दिन? ए, मन्ने तो अपना बालक करके बूझ्या था, खैर तन्ने तो राई का पहाड़ बना दिया। अर बे, रही बांझ आली बात, कोई ना, कोई बांझ होकर राजी कोनी। कि भगवान ने मेरे फोड़ दिया और भगवान ने मेरे ते नहीं दिया, तो मन्ने इन पे ध्यान धरया कि ये भी मेरे बालक सै, कोई बात नहीं। अच्छा, ध्यान धरया था, फिर हमने तो कोनी न्यू कहा, इसने बेटा ना कहा कर, उसने बहू ना कहा कर। तेरे बोलण के तौर तरीके बदल गए। बे, मेरे कुछ तौर तरीके नहीं बदले, मैं तो इब भी दाऊ बोलूं हूँ। तेरा बेरा ना के बढ़ गया, तू क्यूकर बोलण लाग रही है, के करण लाग रही है? हैं? बोलना हो ना, तो ढंग से बोल्या कर बे। बालकां ने आंट बन कह की कोई जरूरत कोनी है। आ जा माँ, क्यों मार मार? अरे, माँ ने रखी ना, के मतलब है? क्यूकर खुली छोड़ रखी है या? जबान नहीं चाल की। हे राम, मन्ने के जुल्म कर दिया। बस नुए तो पूछी थी कि बेटा पैसे ले रहे हो, बच रहे हो ले दे दे मन्ने। और देख, माड़ी ही बात का के बतंगड़ बनाया। और ठीक सै, जे भगवान तू भी मेरी सुन लेता और मेरी गोदरी हो जाती, तो आज मन्ने ये बात तो नहीं सुननी पड़े। भाभी। हाँ। सुत्ती है? के बात, आसा कोनी के? सोण नै कड़ै बारी थी, काम भी मुका। ले, ये वो ताई रामरत घी लेगी होगी ना? वो उन घी के रपिये दिए हैं। फिर मन्ने क्यां नै दे, तेरी मैडम नै दे दिए। ये मैडम नै दे दिए? और वा फिर हिसाब मांगेगी। वा क्यां का हिसाब मांगेगी भाभी? उसकी क्या हिम्मत है हिसाब मांगेगी? छोरा पे मांगे थी, मेरे पे मांग लेगी। छोरा पे? हाँ। छोरा पे कहाँ पे मांग लिया हिसाब? अमित पे। पहलड़ी पूनम कोनी रही। उस पे क्या हिसाब मांग लिया भाभी? तन्ने 1000 रुपये दिए होंगे। हाँ, ले गया था अमित 1000 रुपये का। पहली बात तो न्यू बोली, तू लेके क्यों गया? फिर बोल्या, मन्ने चाहिए थे। फिर न्यू बोली के सारे कोन लागे होंगे, बचदे मन्ने दे दे। वो न्यू बोल्या, सारे लागे। अमित रुपया लेनिया, मैं देनिया, वो तीसरी है कौन बीच में पूछण वाली? वो कौन है? तेरी लुगाई, तेरी मैडम है, हमें कौन हाँ तीसरे? भाभी किसी बात करे है, थाम म्हारे अपने हो। अपने थे, ईब कोनी रहे, ईब दरार आगी। भाभी देख, किसी बात करण लाग रही है, मेरे मन में तो इसी कोई बात भी कोनी दूर दूर ताई। के और जब उसने गलती करी है ना, तो उसने भी धमकाऊंगा। क्यों? आगे तो जब फिर इसी गलती कर दे तो मन्ने बता दिए। ना, ना, क्यों धमकावे? तेरी लुगाई भाज जाएगी, तेरा घर खू जाएगा, कहेगा परमात्मा ने मेरे टाबर तो दिए कोन थे, ले दे के एक लुगाई थी, वा रांड ने दबवा दी, मन्ने गाल कोसेगा फिर। हैं? मन्ने तो कदे तेरा इतना माड़ा सोचा भी है के, जो तू ये बात कहण लाग रही है, तेरे मुंह में शोभा ना देती ये बात। माड़ा तो मन्ने भी कोन सोचा था, हैं? मैं क्यों राखूं थी? मेरा तो औलाद थी, मेरा तो काम समय समाया था, हैं? मन्ने अपने करके राखे थे, मेरे बालकां बरगा है तू। तो भाभी, अमित और मन्ने भी बालकां जिसे है, और भगवान ने ना दिए, तो मन्ने तो कदे न्यू सोची ना मन में, अक भगवान ने मेरे तो औलाद ना दी, ले भाई के है, तो ये म्हारे ही है। तो ईब उसका के हो गया? ईब के हो गया? उसका तो न्यू हो रही है, मन्ने लागे पेट पाप जाग रहा है, इसका तो बहू आएगी, दूसरे का भी आ जाएगी, जो तेरा नाम का हक तो फ्री में रखेंगे, तेरे तो किमें दिया, हमने कोन चाहिए तेरा हक। भाभी, हाँ। किसी बात करे है, वो तो घर में रहेगा। हम के गैल लेगा, ना, घर में क्यों रहा, तेरे सायां का नाम करा दिए। क्यों करवा दिया भाभी? साहब करा दिए। उनका के मतलब सै, हैं? तू अगली ने तो पूछ के देख, मतलब है। मैं बूझ रहा भाभी, ले तू 11 रुपये दे। ना, मैं तो लूं कोनी। खामखा ए घर में कलेश हो जाएगा, कलेश के माणस मर जाएगा। भाभी, क्यां तै माणस मरे थे, क्यां की कलेश होगी? मैं कहण लग रहा ना, धर ले, आज ताईं भी तो तन्ने धरा ढका करया है, अरे उसने मैं धमकाऊंगा। अरे आ कर दी, मन्ने कोनी बेरा, या मन में इतना काला ले फिरे है, अर बहू कांडे तो या फूटे जावेगी। बहू की तो कोई सुहाने कोनी हो इसके। कोई ना भाभी, मैं बूझूंगा, इतना गुस्सा नहीं ठाया करदे। ठीक? गुस्सा? गुस्सा नहीं ठाया करदे, मन्ने थारे खातर करया के कोनी, मन्ने न्यू बताओ। भाभी, मैं कद कहूँ कि मना करया, सब किमे करया है। उसने तो करे कराए पे पाणी फेर दिया। मन्ने इतना दुख आया, मेरे पे मरया तो गया कोनी, कसर रही कोनी। एक बात बता, तू उड़े नहीं धर देंदी उसका तो बात आगे बढ़ नहीं रही थी। अच्छा, और जब भी मैं हाथ उठा लेंदी, फिर मेरी क्या इज्जत रहती? अच्छा भाई, न्यू है। न्यू किस तरह हाथ ठा लेगी भाभी, उसका सर फिर रहा है। कह दिया तो हाथ भी ठा लेगी, कौन सी बड़ी बात है? बात तो या भी सही है। हाँ, आजकल पूनम पूनम कोनी रही, सुन गया? कोई बावली बनन हो रही है मेरी। सै कित है? मैं बूझूंगा। होगी तेरे कमरा में, और कितना काम भी आजकल कम करे, जो सासू बहू आपको कर लेंगी, हैं? इसका बहू, मतलब बहू ले आया कि नौकरानी ले आया? भाभी, नए नए बालक सै, मैं कहूँ, काम करवाओ इन्होंने, वा कर लेगी, के बिगड़ रहा है उसका? अच्छा, फिर कह दे है, मेरे पे कोनी बनदा, सारा जब पहला बतेरा करया, जब न्यू करया, मेरा जब सहे के, हाँ। उसका जानदा कोनी तो। उसका ना बनता, उसका बाप करेगा ना काम। करेगा, हैं? मन्ने के बेरा, तू करेगा, आराम करण लाग रे। कोई ना भाभी। उसने तो एक टप्पा पर है, जब मेरा सहे के, जब मेरा सहे के, हैं? भाभी, सब किमे सोचे रहे, ना किसे का कुछ ना होंदा। मैं न्यू कहूँ लगी, तेरी सोच है इसी, उस लुगाई की सोच कोनी, और रह लिए सीर में घर पाटेगा। कोनी पाटेगा भाभी, न्यू किस तरह पाटेगा? देख, तू बड्डी स्याणी है म्हारे तै, हैं? और तू इस तरह की बात मत ना करे, घर पाटेगा। बड्डी स्याणी थी, बड्डी स्याणी ने कोई समझदा तो कोनी, कोई बड्डी स्याणी की मानदा तो कोनी। समझेगी, समझे क्यों ना की भाभी, मैं धमकाऊंगा ना। हाँ, फिर कहेगी पटवा दी लात में। क्यों कहेगी? इतनी कहेगी ना, फिर पाटण दे घर ने। हाँ, पाटण दे। मैं न्यू कहूँ देवर, म्हारा कारण थारा घर ना पाटो, हैं? भाभी, थारा म्हारा कोनी, अपना ही घर सै। हाँ, अपना था, समझदे कोनी। अर मन्ने तो बड़े दुखां तै पाले थे, पढ़ाए थे, तो भी सिर में राख्या नहीं। अर एक सी होंदी ना मारती लात, मेरा के लागे था? एक बात बता, तू समझदार है, तू इसी बात करण लाग रही है छो में, हैं? छो लखी, तन्ने मेरा कदे देख्या था? हाँ, तो बड्डे छोटे ने समझाया कर भाभी, तू आज बात करण लाग रही है। इब कितनी हड़ोली बोल देना है, आड़े होगी कमरा भाई बाहर लिकड़ के ने। कोई ना, मैं बूझ लूंगा रे। हाँ, बूझेगा, रोगी फापट करेगी, देख लिए, जा बूझ ले, बूझ ले। अभी ऐसी। अच्छा, महारानी उरे बैठी सै, हैं? एक बात बता, के हो गया? चौधर हो गई तू? के कर दिया मन्ने चौधरण ने? करया, न्यू पूछा के कर दिया? न्यू पूछ करया के कोनी, हैं? किमे करया भी होगा। उस छोरे तै के बोली तू? के बोली? अक 1000 रुपये का हिसाब दे। जब वो छोरा रुपये लेणिया अर मैं देणिया, तू हिसाब लेण आली चौधरण होगी, कौन है? तो हाथ भी क्यों उठाओ, मुंह तै बात कर लियो। हाँ, ठाण की बात करा है, मेरा जी तो ऐसा करा है, तेरा घेटी ने भींच कर और आड़े टांग दी ऊपर एक जेवड़ा बांध के इसमें। अपनी अपनी कहोगे कि मेरी भी सुनोगे किमे? के सुनूं तेरी? तू सुणन जोगी सै एक और है, हैं? और तेरी के हिम्मत होगी जो मेरी भाभी के स्यामी बोली तू? ना तो मैं तेरी भाभी के स्यामी बोली, ना मन्ने छोरे पे हिसाब मांग्या। बहुत बड़ी झूठ बोलने लग रही है, 60 साल की है। उन्होंने तेरे कान भर दिया, तू आके मेरे सिर पर चढ़ गया। तन्ने छोरे ते हिसाब ना मांग्या, फिर झूठ बोलने लग रही है, हैं? मन्ने हिसाब नहीं मांग्या। मेरे को सही बता दे ना, देख ले चपली आओगे न्यू क्यों? नहीं मांग्या, मन्ने सिर्फ इतनी कही थी, बेटा किमे पीसे बच रहे तो मन्ने दे दे, मन्ने जरूरत थी। पैसे तू छोरे पे मांगेगी? तन्ने जरूरत थी मेरे ते मांगती, मेरी भाभी ते मांगती, छोरे पे रुपये मांगने की तन्ने के जरूरत थी? तो फिर के हो गया, मतलब मांग लियो, आप बाहर जा रहे थे, अब थे कोनी घर ने। बड़ी शाणी मर्द बने, ठीक है, आज कोनी आई तू, जाणूं मैं तन्ने। जाणू के कर दिया मन्ने ऐसा, आज कोनी आई? फिर न्यू कहे के कर दिया, ऊपर तक। सारे तो घर का धंधा फूकूं, तड़के लागूं। ना, तेरा आड़े बैठा दे नुहा धुआ के, अर तेरे पां धो धो पी लिया। मन्ने कद कही मेरे पां धो धो पियो? तेरा कारण है ना, आज मेरी भाभी ने मेरे ते इतनी सुनाई है, मैं अपनी बेटी की तरियां रखा हूँ, और तू इस जगह ने खोण लाग रही है। मन्ने कुछ कोनी खोया स्याणा, तेरा बहम हो रहा है। तू सच्ची बता दे मन्ने, के बात है? सच्ची बताऊं, सुनने के मूड में होगा जब मैं तो बताऊंगी। ये तो आते से राशन पानी लेके मेरे सिर पर चढ़ गया। राशन पानी लेकर सिर पर चढ़ना है, काम कर रखे तने। आखिर में नू भी बूझेगा, मेरे भी मन के बूझ ले भाई, के बात थी, के ना थी। एक कान की सुनकर अब बस। एक कान की? और के है? उसने अपनी अपनी बड़ाई ना करी, उसने आपकी भी बात बताई है और तेरी भी, समझ गई? अरे मेरी भाभी है ना, कदे गलत ना सोचदी ना करदी। तो मैं गलत सोचूं और मैं गलत करूं सूं? कर दिया रे, हैं? तू नू कहण लाग रही, मन्ने तो रुपया की जरूरत थी। अरे रुपया की जरूरत थी, मेरे कन मांग लेंदी, 12 हजार था, मरया तो कोनी था, आंदा तो घर में ही ने। अरे इसी तरह के जरूरत थी, मन्ने बता। मन्ने सिलाई आली के देने थे। सिलाई आली भाज के जा थी। अरे मैं इब तक घर नै कड्डू था, तन्ने बेरा था घंटे 2 घंटे में घर नै आ लेगा। उन्हें जरूरत थी, खड़े पैर उसने। पर तन्ने ने छोरा ब्याह दिया ने, इतना न्यू दिखा नहीं, नहीं, बालक घर में आ रहे हैं और पूरे ड्रामे दिखाऊंगी। चल, इतर मत ना काटे, समझ ले। कब है, आप भी यह बात कहो, हैं? आगे तो मन्ने शिकायत मिल गई ने, कहूँ कहूँ नहीं, लेकर साटा तेरी चाम तार लूंगा, याद रखिए। हे भगवान, वो तो कह लागे रे पाछे, तू भी गेला पड़ ले मेरे। मेरी भाभी तो माफी मांग इस बात की, ठीक? माफी किस बात की मांगू? मैंने कोई गलती ना करी। आगे ना हो ले, ना एक धरूंगा। उन्ने मेरे ते इसे इसे बोल बोले हैं, मेरी छाती में घा कर दिए। तेरे बोल तो बोलण के काम कर, आगे ना हो, चल, माफी मांग उसते। ये के बना रही ना कढ़ाई में? माँ, कढ़ी चावल ने जी कर रहा है, कढ़ी चावल बना लूंगी, सारे खा ले हैं। काका की चार रोटी घाल देंगे, वो ही ना खांदा बस चावल। कोई जरूरत कोनी दो दो छेछर करण की। और रोटी भावे है ना, तो है उसका लुगाई पो लेगी, अपना कढ़ी चावल बना ले, जिसने खाने खा लेंगे। तो नू क्या तो बोलण लाग रही है माँ, वो भी मैं तो ठीक बोलूं री ना, मैं तेरे भले की बात करण लाग रही। पर मेरे कोई आटे कोनी माँ, चून चार रोटी। मैं लाट से, तन्ने कोनी होगी बेटी, ठीक है, कढ़ी कर ले। दो ले आऊं एक बे ना। दो ले। छेछर भी करो, लुगाई के नखरे लिए दिए होंगे पर्दे। मांग मेरी भाभी तै माफी। गलती मान, मन्ने तेरे दर्द के जो भी गया, सारी मेरी गलती है। ये टोन रे, इब करण की जरूरत कोनी, हैं? इब बोले है, नू तड़के नरमाई ते बोल पड़दी। हाँ, तो लड़ाई ये कौन थी? अरे, न्यू भाभी, मन्ने तो बताइए कौन है? आए? ना बेबे, मन्ने तो कोई झूठ बोलना सीखा तो इसते। ए भाई, यो छोरे का इतने काम में ले रही थी। तेरे मुंह में भी कहने लग रही नहीं बे। कोई ना बेबे, मैं गलती मानू, सारी गलती मेरी है। मैं लो कौन तने छोरे पे श्याम मांग्या था, कौन मांग्या? माफी मांग ले। का कोई बात ले। माँ, बस, माफे है। माँ, के बात हो रही है? चाचे साफ बनने लग। बात हो रही है बेटी, तने दिखदा कोनी। ब्याह तो पहले सब कुछ ठीक ठाक था। तेरी ना बात की मना हो रही बेटी, यही गुण न पड़न बच्चा भीतरी काकी। तो ऐसा तो किमें कर देना देखी मैंने, मैं भी इस घर में रहूं हूँ। अरे बावली, एक बात बता, तेरी सासू आज ताई मेरी बोलने की हिम्मत कोना, मन्ने 1 रुपये का हिसाब खोल लिया। अरे या बालक का हिसाब ले है। आजकल बालक तो दे भी दिए, हिसाब क्या लेना? हाँ। तो काका अमित का जिक्र है के? हैं? हाँ। तो माँ वो तड़के लेके गया था काका भाई 1000 रुपये, मेरे भी नो आई एक वो तो क्या नाम के लेके गया है, पर वो लिकड़ गया। अरे वो मेरे आगे ना, मैं भी पूछूंगी। रीना, बाहर भीतर जा बेटे। मायर मन्ने बूझ ली, और वाह बात जुल्म होगी, और उस बात पे ये सारा जुल्म कोनी, तेरा हक नहीं था पूछने का। क्या? अपने जो रे, हमारे पास भाई साहब, भाई आओ, आराम से पैसे ले जा। काका। वो लेकर के वो चढ़े मेरे देवा से। एक बात बता, जुल्म के कर दिया है ना? इसका भी तो बालक के बरोबर से वो, जो पूछ लिया तो। हाँ, चुप रह बेटी, तन्ने कोनी बेरा इस घर के खिस्सियां का। तो माँ के भाभी, कर दिए माफ, आगे तो कोई नहीं था काम। तो माँ एक बात बता, बैठ जा काकी, नू खड़ी ना रहे। नू बता तू, जो ये पूछ लिया उससे, तन्नू भी बेरो हो, कई कई दिन तो कॉलेज में कोन जांदा, बहाने बनाए रहे है, नू कामयाब हो जाएगा। क्यों बेटी, क्यों कोन जांदा? और फिर हमें, हाँ, ये तो उसकी संभाल करना ही यार, कौन इसका बस क्या हुआ? पहले दिन उसका बैग धोया ना, उसमें तो उसने माँ की टिकट रिकट खाई मारी। पूरा भाभी यार दोस्तां की ना फिल्म देखण गया था, फिल्म फ्री में देखी जा माँ, रुपये तो लग गए हैं। ना, इसी कोई बात कोनी, मैं जाणू मेरी उड़ात न जिसी है। तो बता के गया था? अरे इसने ना रोब मारने की क्या जरूरत है बेबे, पहली? बेबे रीना, मैंने कोई और रोब नहीं मारा था बेटा, मैंने तो अपना ही करके बुझ्या था, हैं, किते बालक गलत संगति में ना पड़ रहा हो। अच्छा। तेरी माँ ना अच्छी नहीं लगी। अरे मेरा देखो कोई ना बेबे, कह दी मैंने। तेरी माँ ने दे ले फर्क, आड़ा, आड़ा पानी भरा, न्यू कोनी कहती मेरी बेबे लाची को लागी। हैं? इसकी माँ होगी, तेरी बेबे को नहीं मैं। माँ। तो सबकी मैं, तो ये तो कह दी, तेरा के लेना, काकी है, काकी बनकर है। मतलब देख ले। बात पे कहूँ बेबे। माँ, क्यों छोटी बात कितनी बड़ी राड बना रखी है तुम? बात छोटी कोनी, घर में कोई स्याप मांगे। तो बालका के ऊपर अपने बीच में मनमुटाव क्यों करन लग रहे हो? इसा तो तन्ना में तेरी साई मेरी काकी ने। ये मन्ने तो पेट फाड़ के जाना था, मैं तो अच्छा लगा, इसने को लग गई बे। और तो और इसके शामी भी तो होया होगा। शामी के नहीं होया है, बड़ा ही औखा होया, बेरा कोनी इसका मन में के के चलता रहे। देता होगा? हैं? भगवान ने इसने तो दिए कोनी। मेरे ल्यां पर ध्यान धर रही है, मेरे ल्यां पर जाड़ बळे जा, कदे इसने अच्छे लागे, कदे इसने खारे लागे, बेरा नी के करके छोड़ेगी। माँ, मन्ने इसी तो बात तो ना देखी इनके भीतर में। देख, और तू मेरे तै फालतू तू ही जाणै है, आगे आगे मैं भी नू जाण जाऊंगी कौन किसा है। बाकी मन्ने हरकत इसी लागदी कोनी काकी में। तन्ने कोनी बेरा रीना, मन्ने बेरा है, या किसमी जान की लुगाई सै, हैं? तेरे ब्याह पाछे तो इसने हद पार कर राखी है, पहली ठीक थी मानू। ना माँ, पे मेरे तै तो बहुत राजी राजी बोलै है। अर एकली काम का लाग रही हूँ ना, पट दे आगै लाग जा मेरे काकी, अक ला बेटी मैं करवाऊंगी, तू रहण दे। बतेरा प्यार प्रेम दिखावै है। हाँ, ये तो इसकी दिखावा बात सै। ए बेबे, मैं भी ना कहूँ, मेरे मन में ऐसी कोई बात नहीं थी, मैं तो सिर्फ बूझूं ए थी। और फिर भी तन्ने नू लाग्गै है, मैंने बूझ के गलती करी, तो देख मैं बार बार हाथ ए जोड़ूं मेरी। ए, मेरी बात सुन ले पूनम, आखिरी और पहली गलती है, ईब तै पाछा कोई भी घर में तेरी वजह तै बखेड़ा खड़ा हो गया ना, तो मेरे तै बुरी कोनी होगी, मैं माफ नहीं करूंगी मेरी ना। बस रहने दे, ठीक सै माँ। आजा काकी, मैं चावल धरूं, तू रोटी घाल ले मेरे काका की चार। ठीक है। ये तो अबे मैं किसे ने कुछ ना कहूँ आज पाछे, चाहे कोई किम्मे करियो। आजा काकी, बात का बुरा ना मान्या बेटा, बुढ़ापे में दिमाग चाल ले जा माणस का। ईब कर रही है छेछर, तेरी चालण कोनी दूं, तू चला तो घणी ले, मेरी मुट्ठी का मेरा देवर है। अरे अमित है, सुणा। ओ, आजा। के हाल है? बड़ा रह गया तू, क्या हाल है? आज बस में भी ना मिल्या तू। बस में कुकर मिलूं, तू आज नू कुकर पहला आ गया? अरे आज मैं घर क्यां तावला ठा दिया था, मेरी मम्मी ने बोली सवेरे पढ़ ले, पेपर भी तो आ रहे हैं ना कॉलेज के। हाँ। ज्यां तै मैं तावला आ गया, फिर आड़ै तू मन्ने देख्या भी, पाया ए कोनी। मैं पाऊं कुकर, घरां था मैं। और मन्ने तेरे धोरै मैसेज भी छोड़या था व्हाट्सएप पे, वो तो देख लेंदा। अरे कोनी, बस काम लाग रहा था मैं, जब ही लेट हो गया, नहीं तेरे गेल्यां ना जियो रे सब घरां फोन चलाओ। ठीक सै, मैं तावला आ गया था, फिर लाइब्रेरी में बैठा थोड़ी देर। अरे तेरी बाट देखूं था मैं, तो टेम हो रहा है, पार्क में मिलांगे भाई। फिर क्लास कुलास का के प्रोग्राम है? क्लास का के प्रोग्राम? क्लास तो इबे, के टेम हो गया? 2.5 घंटे बच रहे हैं, तो के करांगे यार? 2.5 घंटे? एक काम कर लेना। हाँ। पहाड़ पे चलां, मूंगी पहाड़। है, पहाड़ पे के करांगा? कितनी गर्मी रही है, जा हो जाएगा। शनिवार भी तो सै, भंडारा खा आवांगे। भंडारा पाछे खा आवांगे, भंडारा, रोटी घर क्यां ने पैक करके दे राखी रे। अरे ये हाड गोडे खुल जाएंगे, थोड़ी बहुत ऊपर चढ़ांगे ना। ना, गर्मी हो रही है भाई। और किते का प्रोग्राम बना? और किते का प्रोग्राम है, फिर न्यू कर ले, मूवी देखण चलां, भैणी चलां। थिएटर में? थिएटर। रुपये तो कोनी। रुपये की टेंशन क्यों ले रहा, तेरा भाई खड़्या यार, रुपये मैं करूंगा जुगाड़। मेरा काका, अरे मेरा काका नाटै कोनी। अरे मेरा काका, मन्ने न्यू कह दी ना काका, मन्ने 2000 रुपये दे दे, तो 2000 के भी 2500 देगा, न्यू नहीं पूछै के करेगा। पूरा भरोसा है मेरे काका ने मेरे ऊपर। वे तेरी माँ किमे कहंदी कुंदी कोनी के? ना, मेरी माँ के कहवै थी, मेरी माँ ने भी बेरा है, छोरा गलत कोनी चाल रहा है। यार तो ले, ए। थारा बता तू। ओहो। ये खाई जाइए सारा दिन। अरे तन्ने बेरा, जद लग मेरा मुंह नहीं चालै, इतना मन्ने भी मजा कोनी आवे। हाँ, वा भी नाटै थी, न्यू कहती सारा दिन वो खाई जा, कहूँ तो बास और आई जा है। कौन नाटै थी रे, के कहना चाहे? वो कह लाई। हाँ, बदनाम ना करे, इज्जतदार घर के बालक सां, मजाक ना करया कर। अरे, जब मैं भाई तो मजाक करूंगा। हाँ। और सुणा दे तो फिर चलां। तो चाल फिर, आजा थिएटर में चालांगे तो रुपये सै तो। रुक जा, तो ऑनलाइन ही बुक करते हैं फिर। वो करिए भैणी आला, वो बढ़िया है। अगली सीट पे। हाँ, अगली पे। फिर रुपये फालतू लेगे अगली पे। अरे कोई ना, फिर मजा तो सुथरी ढाल तो देखांगे। अगली पे, जो अगली पे बैठ के देखण का मजा है ना, वो गेलड़िया कोन, गेलड़िया तन्ने बेरा। एक तेरे पे कितने रुपये? एक तो मेरे पे पड़े हैं भाई, 2500 पड़े हो जाए का। ढाई है? हो जाएगा ढाई में तो। यार, चल लत्ते भी लियांगे यार, भ्याणी तन्ने बेरा है, भ्याणी सेल लागण लाग रही है। और वो के कहा करे, अरे वो मेला के कहवैं थे, वो एक हफ्ता का मेला लग गया। हाँ, वो क्या है, ट्रेड फेयर। Trade fair. हाँ, वो लगेगा, उसमें भी घूम आवांगे। मेरा मैं तो आंडा, मेरा लत्ते सेल पे तो ल्यावेगा। अरे वो सेल बताऊं क्यां तै लगा रखी है, वो नए नए लत्ते की सेल लगा रखी है। और वा सेल बेरा है, महीने एक बार लागे सै, रोज रोज कोन लागदी। चल तेरे जूते भी लियावांगे। और यार, चाहे मेरे तो जूते भी कोन रहे, अब तेरे तन्ने भी दुआ ल्याऊंगा, तू भी। मैं तो बस लखता आदमी, 1 रुपया भी खर्च की राजी कोनी। अरे भाई, मैं रुपये तो खर्च तो के करूं, घर के कोन देते। घर के 200 रुपये भी देवैं ना, जब भी दो सवाल पूछै है। दो सवाल पूछा? हाँ। कित जागा, के करागा? अच्छा, उन्हें दे दिए बरत्या, कित बरते, भाड़ा ना तेरा पास रहा। अच्छा रे, खाण पीण ने किमे तो दे दिया करें यार बालकां ने। और तू कह के मांग लिया कर, कह दे माँ जूस पीऊंगा। नाट जे है न्यू का जूस पीण नै क्यों रहा? न्यू ल्या घरां लिया कर, तेरा बाबू लियावैगा घरां। मामला म्हारे घर के सही है, म्हारे घर के नहीं आता भाई। बहुत बढ़िया भाई। और मन्नै तो ये भी कही थी माँ, इबके बर्थडे पे मन्नै फोन दुआइयो, वो भी एप्पल आला। पूरी मौज कर रहा है। पूरी मौज ले गया। मैं तो सीधा घर आण दे है, सीधा घर आ जा, घर क्यां नै न्यू बेरा पट ग्या फिल्म देखण जा रहा है, ओड़े भाई। अरे फिर आप ही किते गलत थोड़ी ना चालना। हाँ, फिल्म फालम न्यू बालक तो देख्या ही करै, और कॉलेज में ना जांदे, वा अलग बात है, जाण तो लाग रहे हैं कॉलेज में। जब घर क्यां पूछ लियो भाई, मैं फिल्म देखण खातर है, तो न्यू कह दे के करां फिल्म देख के, घरां देख ले टीवी रा। अर जब पाछा चल्या जाऊं तो न्यू कह पूछ के कोन जांदा। टीवी में उन्नै न्यू कह दे, जो नई फिल्म है ना, वा टीवी में कोनी आंदी, वा थिएटर में आवे पहली। बहुत सियाणे है, वो देख रहा है, मतलब बडला टिंगर है मेरला भाई। अच्छा, वो न्यू कह दे, और न्यू ल्या पाछे देख लिए, टीवी में आवेगी, न्यू ल्या इबे नई नई देखनी जरूरी है। चल, चल लांगे, क्यों लेट करांगे? अच्छा, चल, चल लांगे फिर। ये तो घर की बात तो होती रहे। काका, अक्षय, देखो ढक्कन तमा खोड़ा डब्बे का टोंदे हांडा थे यार, आ रहे हांधी तो उड़ गई। उड़ जाए, बांध दौड़ चाल है। अरे बैठे, न्यू कहूँ था, के रहा था वो नौकरी खातर गया था? तन्ने तो बेरा है काका, के रहा था, आजकल रिश्वत चाल है। एक बार तो नंबर पड़ गया था, बाद में दिखा दिया उनने, बोले नंबर कम सै। लाग गए रुपया ने। रुपया ने लाग गए? कहने का मतलब। फिर रुपया की बात थी तो मन्ने बता देंदा। न्यू तो इबे बन जा बात रुपये की, तो रुपये देने तो कोनी। अरे भाई, देने क्यों कोनी? रुपये देंगे। देख, न्यू कहा करे कि मैं पाण खातर किमे खोणा पड़या करे। तू मन्ने बता, कै रुपये देने पड़ेंगे जितना नौकरी मिल जाएगी? ना काका, कोई फायदा कोनी, पहले रुपये भरो, फिर कमाओ, और मेहनत तो कमा लेंगे। हाँ भाई, देख, कमाण खातर किमे न किमे तो लगाणा ही पड़ा है। अरे या तो नौकरी सै, नौकरी मिले पाछे जीवन भर का साधन हो जाएगा, किसे मुंह कानी ना देखना पड़ेगा भाई। हमने लगा तो दिया पढ़ाई पे, कितने दिन हो गए? बावला, एक बात बता, खर्चा पढ़ाई पर लगा दिया, अरे ईब थोड़े से खर्चे खातर तन्ने घर ना बैठा लेंगे, के फायदा होगा भाई? अरे ये खुद हम तो देख, तेरा काका क्यूकर दुखी हो रहा है, तेरा बाबू दुखी होके गया, क्यों भाई? इसा काम ना करे, हम तो न्यू चाहवां हां, म्हारा छोरा किते पायां पे खड़ा हो जा, अर काका के दिल में न्यू संतुष्टि हो जा, हाँ, मेरा भतीजा नौकरी लाग गया। तो न्यू है काका, फिर कहीं प्राइवेट नौकरी है, फिर वा कर लूँ फिर मैं, मिले 16,000 रुपया में। अरे जब इसके रुपये बता दे ना, इसके रुपये भर दूंगा मैं, सरकारी तो मिल जाएगी कम से कम। तो काका कोई 5-7 हजार रुपये थोड़ी है, लाखां बात जाएगी। फिर क्या हो गया, लाख नहीं ठा सकता, तेरा काका का हाथ मर रहा काम में। ठाण ठाए हज तक है, बस तो थोड़ी है। भाई, सारे साड़े हो जाएंगे। अरे न्यू कहा, जिस घर में ना सरकारी नौकरी हो ना, सात पीढ़ी की नींव बन जाए। काका, 5 लाख रुपये लागे कम से कम। बस, इतने रुपये खातर छोरा सरकारी नौकरी तै परा होण लाग रहा है। भाई अक्षय, कौन सा वो आदमी, उससे बात कर तू। अर तेरा काका ले आवेगा रुपये, तू चिंता ना कर, कितने ना कितने मैं आप जुगाड़ कर दूंगा। बात तो किस तरह करनी है, रविंद्र है, जानो सो आप। रविंद्र है? हाँ। अरे फिर इब फोन कर उसका, अरे न्यू कह दिए, न्यू कह भाई, मैं दूंगा 5 लाख रुपये, अर मेरा काम करवा। पर मैं न्यू है, कदे रुपये ना डूब जा, काम तो पक्का का हो। अरे जब रविंद्र है बीच में, फिर रुपये किस तरह डूबेंगे? भाई देख, लोग बेल्ट की नौकरियां के 7-7, 8-8 लाख रुपये देते हैं। अरे तू तो कहना उसका सिविल नौकरी भी लगेगा, हैं? पर काका तने किसने कष्ट में कमा रखे हैं रुपये, बात तो वह है ना। भाई, कष्ट कमाई तो एक बात बता, थारे खातर तो कमाई है कष्ट कमाई। अर दाऊ अपने देख, सारा की सारा पावर हाउस अपने, इसमें तेरी ड्यूटी आओगी बिजली आला की, तो सारा सीधी आकर घर का पूरे सी आ जाएगी तो न्याल हो जावांगे। घर का घर ने रहेगा अर नौकरी की नौकरी करेगा। अर भाई दूर आ जा तो अपने बालकां ने गेला ले जाइए। पर न्यू भी सै, साल दो साल नौकरी करनी है, ये तो रुपये उतर जाएंगे। साल दो साल क्यों करनी है भाई? समझे कोनी, एक साल दो साल में रुपये उतर जाएंगे। हाँ, रुपये तो उतरते रहेंगे, रुपये चिंता ना। कोनी कहंदा कि 2 साल ही करनी है। रुपये तो 1 साल में भी उतर जाएंगे भाई। हाँ, न्यू की मैं तो 50,000 रुपये तनख्वाह दे, थोड़ी कोनी। वाह, तो बात है। ठीक सै, मैं करूंगा रुपया का जुगाड़, तू बात कर उससे पक्की, या नौकरी हाथ तै नहीं जानी चाहिए बावले बेटा। उसके तो तीन फोन आ लियो तो बुझा था, बता भाई अपना हाथ में बात सै। बस तो, न्यू कह भाई तू तेरे आदमी ना करड़ा राख, न्यू कह हम कर देंगे एक दो दिन में यो काम, और बस ले। काका रुपये तो कल ही भरने पड़ेंगे, एक दो दिन की बाट कोन्या ना, तने बेरा ना है। अरे एक तो एक आदमी पड़े और रुपये भर देंगे। के माट कोनी, माट जजांगा के मैं बाणिया का, कि मैं तेरे मामा कने फोन कर दूंगा, वो भी देखी फौजी रिटायर आया है, हैं? किमे वो झोटा मारेगा, हो जाएगा रुपये, तू रुपये चिंता ना कर, तड़के ही भरता है, ठीक सै? ठीक सै। हाँ। कर दो फिर, नौकरी वाली बात तो बनी पड़ी है। बस तै। मैं उसके धोरे जा आऊं फोन ना, तो फिर भाई बात। जा आ तो जा, उन्हें कह आ भाई, अरे देख रोटी ना खाई, पहले रोटी खा के जाइए। रोटी तो आके भी खा लूंगा। तड़के का हांडण लाग रहा बावले बेटा, एक बार 5 मिनट लाग। लोभी माणस है, किसी ने 5-10 भी दे दिए ना, उससे काम करवा देगा। जा तो भाई, कह आ तै, मोटरसाइकिल ले जाइए, फिर तावला आवेगा। ठीक सै काका। हाँ। ले, बढ़िया हो जा, छोरा नौकरी लाग जाएगा तो कम से कम न्यू तो हो जाएगी, भतीजा नौकरी लाग रहा है। ले, सही काम हो गया, ये बढ़िया। अक्षय नौकरी लाग जाएगा, एक तो बिजली आला में सरकारी नौकरी। सुन ली मैंने। सुन ली तूने? हाँ। हाँ, तो बढ़िया है, फिर भुंडा मुंह क्यों कर रही है? राजी कोनी हुई तू? राजी तो हूँ, पर बिना रुपये लागे तो राजी हूँ। और नू बता, तू क्यों बावला हो रहा सै? कित तै ल्यावैगा रुपये, किसके गूठा टेकेगा? पहला थोड़ा कर्जा सिर सै। ये चौधर में फेर पंच मारण लागे ना तुम। ये फार्म मत भरे, नाटा था ना मत ने। मैं चौधर नहीं करती, मैं समझाऊं हूँ, राह की बात कहूँ हूँ। पीछे तो ये गाल बकै है तमने। तू मन्ने समझाओगी के? और वो भी मेरे भतीजा खातर, हैं? क्यां की गाल बकै है मन्ने? अपने काका तै बढ़ के मानना भी है ये? यो बहम सै थारा, ये पहले आले ना तो ये बालक रह रहे हैं, और ना वा थारली भाभी रह रही पहले आली। ये तो सारे वही सै, पर पहले आली तू ना रह रही, तेरी सोच गंदी हो रही सै। किसके धोरै बैठण लागी, कौन सिखाण लाग्या तन्ने? मैं किसे धोरै ना बैठती, घर तै बाहर तो लिकड़ती हूँ नी। आपका यो बेरा ना क्यां तै फतूर बढ़ रहा है। छोरे का शुभ काम होण लाग रहा है, और 1% भी झिझकी मत ना मार दिए। इस जबान उरा की उरा बंद कर लिए, आगे इस बारे में तेरा जिक्र नहीं होना चाहिए तेरी जबान पे। मैं तो जिक्र ना करूंगी, पर मन्ने नू तो बता दे, ल्याओगे कड़े तै इतने रुपये? वो मेरा काम सै, ठीक सै, गाम में इज्जत कमा रखी है, किसी ने 10 लाख मांगा, 10 लाख भी मिल जाएंगे, 5 लाख की बात है। तो ये तारने भी हैं। उतर जाएंगे, तन्ने कोनी तारने ने, मैं तारूंगा ने, अर ना तेरे कोई मांगण आवे। इब आगे है ना, शरीर भी ढला है, काम जो पहला बना था वो इब नहीं बना, जो इब बना जो आगे नहीं बना, तो अपना भी किमे सोच लियो। ले भाई, इस पंचायत ने कौन समझा दी है? मेरे ख्याल में ना, तेरा रोज की तेरा आदत पड़ गई, पांच चार रैपटे मार दे ना, सुथरा दिन काट दे तू, और 5-7 दिन भी काट देगी फिर। मैं थारे भले की कहूँ हूँ। तू मन्ने भले की ना बताया कर, तू मन्ने मेरे बुरे की बताया कर, ठीक सै? मन्ने भलाई की बात अच्छी कोनी लागदी। बस, या कहना चाहती ना। आज तक कदे मानी है, हैं? साबत कुणबा तो पाछा लग रहा है। ठीक है, तू तो कम से कम मेरा धणी है, तू तो कम से कम इसी बात ना कहे, तू तो भरोसा कर ले। तने वो क्या करे ना, बटोड़ा में तो गोसे लगड़ा, तेरे मुंह में तो बात इसी लगड़ा है, घर आले आप पाछा लागेंगे, लक्षण इसे है तेरे। मेरे मुंह में तो बातें लगड़ा है। ये बस तू बंद कर ले। दाना मत मारे, छोरे के नौकरी लागण का टेम मुश्किल तै दबा दबण लाग रही है। देख श्याम, ब्याह में कर्जा ठाया। तू रुक जा, मत गिणा मन्ने, बेरा मन्ने, मन्ने ठा रखा सै। लागी के ब्याह में ठाया, फलाने ठाया। जा, वो आवे है 15-20 मिनट में। इधर ताती रोटी पो दे उस खातर पांच सात। रोटी तो मैं पो दूंगी। खड़ी हो ले फिर। बात की उस पे भी गौर कर लियो। डग लेगी। सही है। एक दो। कदे मन नहीं आती जो आज मानोगे। मान दिए कौन है? वकालत वकील तो पूरी बना दे इसने। या बताओ कि किस तरह रुपया होंगे, किस तरह उतरेंगे, किस तरह देने हैं, किस तरह नहीं देने। बोल, मन्ने अपने ते पड़न लाग रही है। फ्रिज का पानी तो सेधा है, घड़िया वाला ही पीना चाहिए। माँ, एक बात बता मन्ने। मेरी काकी रोण लाग रही है। कौन मर गया? हाँ, क्यां तै रोवे है? मेरे काका ने सुनाई है। फिर सुनाए, सुनान के लक्षण कर रही है वा। क्या के लक्षण कर रही है माँ? हैं? एक बात बताऊं? मन्ने भी कई बार कह ली तेरे बेटे तै, मखा कोई बात कोनी, तू ये बड्डी सीढ़ी एकदम तनु छलांग मार के चढ़ना चाहे, नु कोनी होया करता। पहली पैड़ी पे पां टेकना पड़ेगा ऊपर जाना खातर। हाँ, हैं? फिर और सोचा मैं तो सारे ऊपरली मंजिल एक बारी में छू लूंगा। फिर सोच अच्छी होनी चाहिए बंदे की, हो भी जावे। तो माँ नू बता दे, इतना ब्योंत कड़ै है काका का, रुपये मांग लिए, काकी तो नोए समझावै थी। फिर ब्योंत क्यां तै कोनी, कड़ै का ब्योंत है? बहुत करया हमने तेरे काका खातर है। के करया? कदे नहीं सोचदी हो ना। कोई खेती बाड़ी करदा देख्या मन्ने तो आई हूँ जद की। आए, हैं? दो ये अक्षय, अमित, मैं, हमें बैठे खाया करदे। तो मन्ने तो बहुत कमाई हूँ बेटी। ना तो तेरा बडला बेटा कदे गेल्या जांदा देख्या मन्ने। हैं? अमित के तो कहने के थे, उसके तो कॉलेज पूरे ना होंदे, सालाने पूरे कोनी होंदे। इब तेरा कहने का मतलब के है? मेरा काकी सही है आपकी जगह। मैंने कहूँ माँ, बालक चिलक कोन्या उसके, ठीक सै। फिर यो म्हारा कसूर है। इसी ढाल कर राखी इतना, थारा तो रुक्का रोला होया करदा, वो परले पाने में वा है सरस्वती, वा नू कहवै थी, ए, इतना मीठा था आपस में इनका, लुगाई नू कह्या करदी, एक दुरानी जेठानी होकै ना एक छात के नीचे रह क्यूकर रही हैं। रह क्यूकर रही हैं, यो बेरा है, जमा सही रहा करदे, या सही काम करया करदी। तेरे आयां पाछै ये सारे काम तन्नै देख कै राजी कोनी बेटी या। मन्नै तो ना लगता ऐसा। ये बात रट रही है तू तो, अपने भीतर अपने आप बातां ना बिठा रही है तू। बिठा रही। कही है मेरी काकी ने बात। कही है? अच्छा, मैं देख कै बता दूं, इब इसका मन में चाल के रहा है, मैं इसे के धोरै रहा करती पहली। घर में चार पांच माणस हैं, चारों अलग अलग कूणां में जाके बैठेंगे, वा बेचारी एकली साबत दिन, के बे तो कित्ते, के बे कित्ते, मुंह तो बोले कोई सा। बेचारी कोनी, बेचारी ना कहवै उसनै, हैं, घणी माणस खाणी है बेटी, तन्नै लागै वा बेचारी। माणस खाणी तो ज्यादा वा मार खाण लाग रही है, है ना? मार ना खावै कोई भी जो माणस खाणी होवै तो। क्यां तै? अर ना कोई सीर मरा हुआ इतने टाइम ती, जो करवा रही है। फिर हो जाएगी न्यारी, कौन डांट रहा है? हैं? न्यारी होण की तो ले क्यों कहूं मैं, अपना एक परिवार है। फिर? सीर बरगी तो रीस होती कोनी। उसकी बातां मानण की अर उसकी मेर लेण की बेटी तन्नै कोई जरूरत कोनी। आपां हां ना। घर का कोई सदस्य रोवैगा ना माँ, तो मेर भी ली जावैगी और उसका दुख भी पूछ्या जावैगा। अर के दुख सै? के दुख हो रहा है? के दुख है उसनै? रोवै करमा नै, काम देख के रोवै, तन्नै देख के रोवै, मन्नै देख के रोवै। तेरा बस यही ये वो बात कर चलिया दूं, ये उसका नहीं हो रही है। मेरे भी छोरे होंदे, मेरे भी बहू आंदी, मेरे भी तो ये तो उसका हाथ की बात थोड़ी माँ, भगवान हाथ बात सै, भगवान नै कोनी सुणी थी। फिर उसनै समझणा चाहिए ना, तेरे रोवै थे, तन्नै सोची कदे, छोटणे नै घाल दी होगी झोली में तू। हाँ, उसकी झोली में क्यों घाल दूं? उसनै भी कोई माँ कहण आला हो जावै, वा भी दिन तोड़ लेवै किसे के सहारे। मैं तो सारी बात सोची थी, फिर लक्षण कोनी बेबे, दिन भर, दिन भर ही वो मेरे बालकां देख कै राजी कोनी, मेरे बालक इतने फालतू कोनी। बालक ए राजी कोनी देख कै, छोटला तो कती ए कोनी माँ। तू खामखां ही कोली फट रही है। कोई अपणे में खोट कोनी काढ्या करै, तू काढण लाग रही है। अरे काढणा चाहिए खोट, जो खोट काढेंगे अपणे में बतावेंगे, कमी है तो सुधारेंगे ना, तो वे खोट ना इतने बड्डे हो जाएंगे एक दिन, संगवाए नहीं जाएंगे। ना तो मेरे बालक अनपढ़, ना भोले, ना स्याणे, ईब कर रही है भेदभाव। कसूता होंदा है। हिसाब लेवै, ये कड़ै जावै, ये क्यों जावै? तो तू ले लिया कर, उसनै हिसाब लेण की के जरूरत होगी? मैं तो भी ना लेते हिसाब तो। वा तो दादस बणन हो रही है मेरी, तन्नै कोनी बेरा, हैं? तेरे काका नै तलै तलै के बकाया हुआ? बात है, ये कहण लाग रही ना, तो कि मैं किसे नै कहूं ही कोनी। ए, उस बरगी झूठी लुगाई मन्नै दुनिया जहान में को देखी। हैं? वो तो मुंह पर नाट जा, हाँ, बात कह के नै, माणस से बेशक मर जाओ। ये तो उससे पूछे ही, कौन पूछे, वा क्यां तै रोण लाग रही है? मैं कोन पूछूं, रोण दे अर मरण दे, कटण दे, रहण दे। इसका तो रोज के टोंडरे हो गए। क्यां के टोंडरे माँ? रोण के। हैं? मैं पूछूंगी तै, मैं करूंगी बात। पूछ ले। हाँ। अरे घणी उसकी गुलामी करने की कोई जरूरत कोनी। मैं तो उसके धोरै तै आई हूँ। हाँ। मैं तन्नै समझाऊं, मीठी बोल लिया कर, राजी बोल लिया कर। हे भगवान, आरता करूं बेटी उसकी। हाँ? मीठी बोल लिया कर, राजी बोल लिया कर। क्यों, वा विदेश तै आई है? उसनै न्यू बेरा घर के काम का, तौर तरीका का, भाई न्यू रह, भाई उसनै भी स्वभाव बदलना चाहिए। तो खाण नै आवै सारे नै। वो? हाँ। खाण आण का बोल तो चाहे इस घर में तेरा है और चाहे मैं दूसरी में आई हूँ माँ, उसका बोल तो कदे लिकड़दा नहीं देख्या मन्नै। अच्छा है बेटी, हाँ। हैं? मैं खाण अपने ठाडू बोल। मन्नै लागा उस सारा रंग तेरे पर चढ़ गया। कित्ते कोन चढ़ माँ, जो जिसा होगा उसा कह्या भी जावैगा। ना कि मैं काकी तन्नै घणी नहीं अच्छी लागै है। हैं? अच्छी वाली कौन सी बात है? कमी होवे तो कमी भी कही जावे। अच्छी संदक संदक दिखै है, तू उसकी तरफदारी करण लाग रही, उसकी मेर लेण लाग रही। तो मन्नै तो दोनों एक सी हो माँ। दोनों एक सी हो माँ। मन्नै तो एक सी हो। वा भी इसी सासू, इसी तू मेरी तो। ए बे, मेरे पै तो किसे के पैर पकड़े कोन जांदे। कोई रो, चाहे भूखा रो, चाहे छिक्या रो। मैं तो है नी, मन्नै ये छेछर ना तो कदे करे ना मैं करूं। ठीक सै। दुख मन्नै भी बतेरा है। ओडे रोडना ना छोड़ के मरया था तेरा सुसरा। अरे तो ना सही। हाँ। सारे टाइम लिकड़ गया तेरा तो। टाइम लिकड़ गया। मेरे तो काका भी कोन समझदा। क्यां तै कोनी समझदा, इनकी के बात है? रहन दे रे माँ। हाँ। तेरे के बेगे साथ तो चल रहा है, क्यों मेरे को कहा ना समझा, कहण ना लोग तो सै। हाँ? रहन दे, मैं क्यों माथा मारन लाग रही हूँ? बेफालतू की उम्मीद लाई मन्नै। इस बहू नै बेरा नी के मीठी गोली दे दी यार, उसका नहीं की बोलण लागी, हैं? इन्नै मेरी सौकण नै बेरा नी के म्हारा को बाय पाड़न ना पा रहा है के? अर मैं न्यू कहूँ, या लुगाई न्यू रह जा, रह जा, कला मुआली, मैं कदे न कदे टांग पर टांग धर के पाड़ दूंगी इसनै। मैं देखूं, चल। के हो गया माँ? तू बैठ। भाई। मैं न्यू कहूँ, यो घर का कास कलेश मुकैगा कोनी मुकै, न्यू चलता रहेगा के? भाई माँ, मन्नै तो किमे कलेश दिखता घर में, तन्नै न्यारा दिखै है, क्यों ऐसा? अरे यार, तेरी काकी किसे के काबू में कोनी आई, पहली सब किमे ठीक करया करदी, बोलण तै कोनी हटदी, एक रीना नै जमा ए काबू में कर रही है, मेरी तो रीना सुणदी ए कोनी। माँ, एक हाथ ना धोया करे कदे भी। अच्छा, हैं? अरे एक से तू भी मन्ने सुणावैगा के? तो पहले तो मन्ने भी कदे ना देख्या इसा किमे। पहली सब कुछ ठीक ठाक था बेटा, तेरे ब्याह पाछे बिजली पड़ रही है। तो इसा के हो गया ब्याह पाछे, वहाँ तो कुछ तन्ने कोनी दिखदा रे? हैं? ब्याह पाछे इसकै न्यू आग लाग रही है। छोरा ब्याह गया, बहू आएगी, आगे पोता हो जाएगा, एक छोरा और है, तू तो बांझ की बांझ रहेगी। माँ, फर्क पड़ते पड़या करे, किमे तन्ने घेर दिया, फिर किमे काकी की तरफ तै हो गया, वो फिर मना में फर्क पड़ गया। मन्ने घेर दिया? मन्ने क्यां तै घेर दिया रे? मैं इसी मन्ने माड़ी लागदी ना, तो मैं इसने बांझ ने क्यों घर में रखूं थी? माँ, मैं तेरा नाम ना लेंदा कि तन्ने घेर दिया। वो लुगाई की आत्मा इसी होया करे। जै नू बता, खुद का जम्या होड़ा हो ना, हैं। और कल उसका ब्याह कर दे, और वो थोड़ी बहुत उसकी मोह ममता अपनी बहू में दिखा दे, तो भी माँ का दिक्कत होण लाग जाए। मैं तो नू कहूँ, इसके भाई भी कोनी आंदे इसने लेण, जै इसकी रांद कट जा उड़ै, महीना दो महीने, जमा छाती पर चढ़ा रहे भाई, अक्षय ताम तो बाहर बिक जो, मन्ने तो फूटी आँख नहीं सुहांदी। हमने तो किमे ना कहंदी। तो हमने क्यों कहवे थी? तन्ने तो घणी करे सै, मेरा बेटा अक्षय, बेटा, मैं अमित बेटा, फलाना है। दुश्मन नहीं तो मैं हूँ। तो हैं? माँ जबरदस्ती दुश्मन बन रही है तै। पहले भी तो चाल्या करता था ऊपर। मन्ने कोनी बेरा भाई, इस लुगाई का मन में भी के पाप आ रहा है। हैं? मन्ने तो यार जमा ए देख के राजी कोनी, हर बात पर लड़ाई हो, सवेरे उठदे लड़ाई हो। एक जना प्यार तै बोलने की कोशिश करो, सब में ठीक हो जाएगा। मैं बोलूं प्यार तै? तो माँ बोल ले, के इसमें छोटा हो जाए इंसान? अरे, आज माँ इतनी भूंडी होगी, हैं? बोलते बोलते ही मैं सारे आगे हाथ जोड़ती फिरूंगी के? तो माँ, शिकायत तो तन्ने हो रही है ना, काकी तो शिकायत करती ही कोनी, जा देखो हूँ। खोट की भरी पड़ी है, के शिकायत करेगी, हैं? बांझ भी किमे बोलण जोगी होवे है, इसे राजी होंदी ना, तो भगवान इसने भी देता किमे, माड़े कर्म वाली है। के बात माँ, कै साल हो गए थे काकी ने? जब तू म्हारे तै ज्ञान दिया करती, तेरी काकी तो मेरे ते बड़ी है बेटा, इतना ध्यान रखा है थारा, कितना कुछ बोल्या करती तू, आज सब किमे पलट गया। के बात, एक साल में इतनी चेंज होगी? चेंज या होगी, मैं कोनी हुई। तो उससे या है। मैं एक के साल में डरने लगी गई। हैं? तेरा कहने का मतलब के है? मैं बदल गई? मेरी कोई तो सुन ल्यो, पिसताओगे फिर। माँ, तू छोड़ के खेत में चली जाया करती, पीछे तै काकी संभाला करती। फिर इब खेत में जाऊं के? मेरी उम्र कोनी रे भाई, हैं? खेत में कमा लूंगी। अरे फिर थारा के बनेगा रे, मैं खेत में जाऊं? कहने का मतलब यो सै, जब के भगवान थोड़ी दिया। फिर इब कुकर कहाँ से मुँह कहा, रीना ने, रीना भी मेरे सामने बोलण लागी, बोल्या, "काकी में तो खोट ए कोनी माँ।" तू भी कहे, "काकी में खोट कोनी।" हैं? यो खोट मेरा है, मैं कड़े बिक जूं? खोट किसे का कोनी, मना की भावना का है। थोड़ी भावना ने चेंज करोगे, सब किमे हो जाएगा। अच्छा, सब किमे हो जाएगा। मैं तो न्यू कहूं बेटा, इसका कुछ नहीं होना, या हाय थारे पर पड़ेगी, आगे किमे पोता पोती होगा ना, मैं तो न्यू कहूं इस बांझ के दर्शन भी माड़ी। या अपनी बंस बेल चालण दे। यो सब किमे ऊपर वाला का है, ठीक सै। एक बात बताऊं। ऊपर वाला इसने रुक जा माँ, बड़े बोल तो बोल दिए, कल नै या दिक्कत म्हारे आगी फिर। क्यों? थूक दे। हाँ, थूक दे। तो वाए तो कहूँ सूं, फिर के कही? काट दे इसने घर तै। काट दे इसने घर तै। क्यों आ जाएगी? ना माँ, ऊपर ना मुकरी तो क्या करते? मैं तो न्यू कहूं भाई, थोड़े घेर में छिन का छाया, और इसने न्यारी कर दे, मन्ने तो या सुहांदी कोनी। मैं कौन हूँ न्यारा करनिया? रड़ाकण खूंगी मैं, तामे मेरे गेल रही हो, जुकर ही बोला ना, न्यू बोलेगा, फिर तो बात बने कोनी। हैं? थोड़ा ठंडा दिमाग कर माँ, वा भी म्हारी माँ बरगी है। माँ बरगी? अरे काकी माँ कोनी होंदी, माँ तो माँ ए हो बेटा, मन्ने बेरा है। के ये तो लोगों ने फर्क बना दिया, जा आत्मा का है ना किमे संजोग, तो सब किमे हो जाए। सब किमे हो जाए, हैं? ठीक सै माँ, इस बार मेरे तै बात ना करया कर। देख, हाथ जुड़वा रहे जी बेशक। वो कहन दियो, बता, तेरी सारी मान लूंगा, लेकिन इस बार हम बात ना करें। अरे बेटा, मैं तो न्यू सोचूं थी, तू पढ़्या लिख्या है, किमे मन्ने राह बाट बताओगा, किमे समस्या का हल करेगा, तन्ने तो हाथ जोड़ दी। न्यू ना पढ़ाया माँ, कल थारे में फर्क कर लूं। फर्क की के बात है? की बात कह दे, तन्ने माँ माड़ी लागे तो माँ ने कह दे, तन्ने काकी माड़ी लागे तो काकी। आदमी मजबूर हो जाए, किसे ने किमे ना कह बंदा, ठीक है? जब परिवार की बात आ जाए ना, तो बीच में खड़ा रह जाए। अच्छा, आदमी है तो मजबूरी हो जाए, लुगाई लड़ती रह जाओ। मन का फर्क हो जाए माँ, और किमे नहीं। हाँ तो चली जाऊंगी। तेरी ये छोटी छोटी बात ना रोज की रोज मेरे तो कोनी उठे। वो सो बस जा, रोका मैं भी कोनी। हाँ तो तेरे रोके तो रुक जाऊंगी के मैं, हैं? 3 दिन हो गए, जीणा हराम कर रखा है। मन्ने जीणा हराम कर रखा है, तन्ने जीणा हराम कर रखा है। तन्ने क्या रखा है? मन्ने कुछ कोनी करी। शर्म? शर्म कौन सा ना हो घर में? जिसा देखूंगी ना, उसा ही सीख रहा क्या मैंने? तू ना बोले, दर्द होएगा। धर के देखा। बेरा लाग तेरे क्यूकर धरया मैं? अरे मन्ने बेरा। अरे काकी बावली बूच होगी, जो बर्दाश्त करती होगी। मैं कोन्या करूं। आई बात समझ में? तू क्या देख रही? हाँ। सर फोड़ेगी। क्यों सर फोड़ूंगी? पढ़ी लिखी आ रही हूँ, मन्ने बेरा है, मेरे के हक सैं, और कानून कितना साथ देगा मेरा? हाँ, जब तक ज्ञान हो रहा है, कानून साथ देगा, मेरा अंदर है। तो देवेगा, फालतू का अत्याचार ना सहन करूं मैं। तो बात क्या है? चल जा। अरे चली जा रे। क्यों है? सिर पर चढ़ रही है। सिर पर चढ़ रही है। और डोढ़ बात है, आज प्रेस ना करी, आज सब्जी में नमक घणा है, आज चावल कोनी बनाए, आज या चीज बना दी, कौन ओटेगा? तो फिर क्या हो गया? बहू है, काम तो करने पड़ेंगे। ए, क्या हो गया? कित जा रही हो? अपना घरां जाऊं, को तो नहीं की मैं दादागिरी। तू पागल थी हुई काकी, तो तन्ने बर्दाश्त कर लिया, समझ में आगी? न्यू का नहीं बोल रहे से। के घणा बोल दिया? मैं क्या बताऊं माँ, मैंने को दिखती। के घणा बोल दिया? और कर रहा है, उसका के साथ उसने क्या बताया है? अरे दाम नीचे रख इसकी ढाले, मैं ना रहूं, समझ में आई बात है? भाभी, किस तरह ऊंची ऊंची बोलण लाग रही हो? अरे, आखिर मतलब ही घर करा दिया मेरा घर में, मेरा घर पाड़ दिया। ए, कारा पानी मत कद की कहा करती, तू निकल जा, निकल जा। आज मेरी बहुत जान पे हो रही है। अच्छा, इसने पड़वा दिया तेरा घर? ए भाई। हैं? इसने पड़वा दिया तो घर पाटण लग रहा है। ए बाण, मन्ने तो ऐसा कुछ करया कोनी। अर रीना, तू किते ना जावे। अर जे या बात है ना, अगर तै लिकड़ण आली, तो मैं लिकड़ क्यों जाओगी काकी? लड़ जागरी तो। क्यों जाओगी? तेरे ऊपर कोई राड कोनी, ठीक सै? मैं जाऊंगी। राड आई है ना, राड की बेगन के जड़ तुम तीनों जड़े हो। एक मेरा काका, एक तू, अरे फिर यो तेरा छोरा। अरे ना, के बोलण लाग रही बेटी? के मैं तो तू तो चुप रह काका, किसने ज्ञान दे तू? मैं तो बोल रहा है ना मेरा। अरे बाप समान है। अच्छा, मतलब बड्डे से किम्मे बोलो, हैं? उनने तो ज्ञान हो बहुत घणा, वे अच्छा भी बोल सके हैं, भुंडा भी बोल सके हैं, हैं? किसे के ऊपर अत्याचार भी कर सके हैं, पर छोटे ने जबान नहीं काढनी। रीना, तेरा इतना बोलना भी देख, गलत बात है यार, अच्छी बात। तो वो तो कहूँ काका, बड्डे का ही बोलना सै इस घर में, बड्डे से किम्मे भी बोलो। ये बड्डे के बोलण लाग रहे हैं, के बोल दिया बड्डे ने? बराबर मार दे तो इस मेरी काकी के, किम्मे भी कम देगी साथ, या बर्दाश्त कर कर के मेरी पूरी जिंदगी काट दी इसने तेरे धोरे, हैं? ए, काकी और रही है, तू जुबान देख के लड़ाओ है। क्यों? मैं तेरी माँ की ओर करूँ और करनी भी चाहिए। ये सासू जुकर चल लगी, बहू ना चल लगी, जुकर चल लगी। तेरी माँ न्यू चलती देखी है मन्ने तो जिस दिन इस घर में आई हूँ। आज ये तमाशा क्या था बना दिया? तेरे मन में क्या आ रही है? मेरे मन में आ रही है, अब मैं ये घर छोड़ के चली जाऊँ, ठीक सै? तो जा फिर, कलेश ना कर। अक्षय, ठंडा। एक मिनट, ना, मेरे जान का कलेश खत्म हो जाएगा। तेरी माँ ने भेज ले इस घर में, तो मानूं तने मैं। कलेश तो तेरी माँ भी करे, काकी के लिए। करो है खत्म कलेश ने। मेरा तो कलेश कलेश है, तेरी माँ बोला वो कलेश है कोन्या। रीना, कोई बात ना बेटा, बेइज्जती हो जाएगी घर की यार, तू किते ना जा। तू इतनी क्या तो सोचे काकी, इज्जत बेइज्जती के, ये सरदार रहे, ये बड्डे रहे इस घर के पंचायती, ये सोचेंगे, इन्हें सोची इज्जत बेइज्जती, हैं? रोज तने सुना दिया करती है, रोज कान भरया करती काका के। काका, औलाद कोनी थी तेरे, फिर भी तेरे बराबर में खड़ी रही है। बेरा ना कमी तेरे में थी, मेरी काकी में थी। क्या है? अक्षय। अरे, ओट बड़ा डूब गया ये। ना काका। थप्पड़ मार रहा, कौन सा हिसाब बना तेरा? हिसाब बना है, बनता क्या तो कोनी। कोई बहू नू बोल लेगी, कोई उल्टा सीधा बोल लेगी अपने घर क्यां ने, तो उसको थप्पड़ लगने चाहिए। पर हे मेरी माँ ने, क्यों, सब छोटे हैं इस घर में, काका भी छोटा हो गया, बालक माँ के ऊपर हाथ नहीं ठा सकते, बालक तो नू भी नहीं कह सकते, एक माँ तो गलत करने लग रही है। जब मेरा बाप जी होए ना, मेरा ससुरा जिंदा हो, वो बतावे तने ठीक गलत की पहचान करनी क्या हो है। क्या बोली तो नशा में पलट गया, फिर भी तेरा हाथ। हाथ जोड़ूं बेबे, बसा ले घर ने, हाथ जोड़ूं बेबे, गलती होगी। अरे मेरा काका भी, अरे 24 घंटे भरे जाया करती दुकान इसके। रीना ठीक तो है, मेरे तो आज समझ में आई है। मन्ने तो कोई कहण आला था ही कोनी, मन्ने तो किसे की सुणी ही कोनी। रोब पे रोब मारे, हैं? सारे डरते डरते हांडे जाते। गाम राम में पांगड़ी ठाण लग गया था। बहू के आए पाछे ना, दुरानी जेठानी में सी पटम पड़ गई, हैं? ना तो दोनों का इतना हेज प्रेम था। अरे मन्ने क्या करवा दिया? मैं क्यों सुनूं लुगाई की बात? मैं दोनों ने एक करण में लाग रही हूँ। अरे या, अब छोटी ही बात की बतंगड़े और क्यों बना पावे है? गलती मेरी है, गलती किसी की कोनी। मैं समझ कोन पाई मेरे को बने। क्यों? मेरा भाई का गुस्सा, मैं वो कर, ये वो करे जाती। गलती मेरी भी है माँ, जो मन्ने इस तरीके से समझाने की कोशिश करी। बाकी मन्ने बेरा था मैं गलत करन लाग रही हूँ, पर और कोई तरीका भी ना था थारा अक्कल लगाण का। ते हम तो इसने न्यू धमका करदे कि कदे किसा का हिसाब लिया करदी, कदे किसा का। काका, ऐसा ही लिया करदी, इससे का बालक तू सही हो, तेरे ते हिसाब लिया। कदे मेरी माँ तै हिसाब लिया, क्यों तुम बड्डे थे, इन्हें बेरा है, बड्डे धोरै हिसाब नहीं लिया जाया करता, लेकिन अपने बालकां धोरै तो हिसाब ले सकै है। काका, पहले कदे हिसाब ना लिया, जब माँ ने शुरुआत करी है, उसके बाद में हिसाब किताब होया है। काके ने पहले बूझी कोनी। कोई नहीं काकी। न्यारे होण तक की बात उठण लागी थी, न्यू कह न्यारे धर ले डोबरे। अरे न्यारे क्यों धर ले हो? मेरा किसा भूंड का थप्पड़ मरवाओ तुम सब धोरै। ना, गेर सारी बातां में माटी, गलती मेरी है लक्की, गलती मेरी है। कोई ना माँ, गलती मांगनी है ना, तो काकी तो मांग। अरे, ए, ना बेबे, ना, ना। गलती मेरी। ना, दे, मेरे तै बड्डी है, और जुल्म ना करे, मन्नै पाप मन्नै दस्सै बेबे, गलती तो मैं मान लूंगी, मैं छोटी हूँ। गलती बड़ा हो, छोटा हो, माफी तो होगी, बड़े गलती करे तो माफी नहीं मांगनी। ना, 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 आप गलती ना मानो। प्यार प्रेम तो ज्यूकर पहले रहा करते ना, न्यू रह के दिखा दो, ताकि कहण वाले की जो जबान है ना, वा बंद हो सके। नहीं रहांगे, क्यों ना रहांगे? हाँ। बता, बंधी बुहारी ने कौन खंडावैगा? जो कुछ कहा ना, तूने माफ कर दिया। ए, बार बार ना बहुत कहा देते हैं। कोई बात नहीं, क्या हो गया? मन्नै कदे कह ली नहीं मानी, बड्डी बाहण सै, कह ली तो कोई ना, के छिप गई मेरे। बेटे मेरे कोनी, ये तेरे भी है, या वो ते मेरी हाँ, या हुई ना बात माँ। हाँ। मेरी माँ के तो आगी समझ में, थारा एक ना ही। राम राम जी सारा ने। तो वीडियो किसी लगी, प्यारे प्यारे कमेंट जरूर कर दियो। तो देखो, शुरू में कितना प्यार होवै है, लेकिन छोटी मोटी जो कहा सुनी हो है ना, वा बहुत घणा विकराल रूप ले ले है। तो आराम ते प्यार ते बैठ के ना, क्योंकि अपने रिश्ते हैं, ये अपने हैं, उनके बीच में ना तनाव या दूरियां इतनी नहीं बढ़ानी चाहिए कि समय आने पे वे रिश्ते टूट जावें। तो कुछ भी अगर छोटी मोटी बात हो है तो आपस में बैठ के उस बात ने सॉर्ट आउट करो, क्लियर करो और खत्म करके ना फिर एक आगे तै नई पहल स्टार्ट करो। तो बस इस वीडियो के माध्यम से दिखाने की, बताने की कोशिश करी गई है। वीडियो किसी लागी, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा।